फेर ओ देख पूरा सामान निकालत हंव, बाद में मारबे मत मोला गुस्सा के। ए दादा, दादा, दादा। ए, ए, ए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी ब्लॉग मा। अब बिहना बिहना ले काय दबावत हे, अब मुंह ल बंद कर ली, देख मोला देखही त। त पपीता खावत हे। त संगवारी हो, बिहना बिहना ले मोला दुकान भेजे रिहिसे दे। त एखर में लाए हंव दार, लहसुन अउ 10 रुपये के नमकीन। तेला अच्छा लगथे। त बिहना साग नहीं, साग नहीं के चिचियात हे। मैं कहा जात दुकान के दार लाए हंव दे। अउ लइका मन कहाँ हे? एक झन दे बैठे हे। अउ छोटे लइका हे। सुबू कते गिस वो? सुबू ह? ओते गिस हे? त दार अउ का बनाबे जी? आलू चटनी। आलू के चटनी अउ दार। अउ ना, त संगवारी हो, ये दे, सेटरिंग लगत हे, आधा अधूरा लगे हे पार हा, अउ ऊपर में सेटरिंग कंप्लीट हो गे। आज मिस्त्री आही, त चला आप मन ला हमर छत ऊपर लेगत हंव। छत नहीं बने, सेटरिंग बनत, तेखर ऊपर लेगत हंव, घुमात हंव। अउ ऐसे करके दिखा देत हंव हमर बारी ले बढ़िया से एकदम। ये दे। अउ अब मैं ह देखा संगवारी हो, मोला लहुटात हंव कैमरा ला। त संगवारी हो, माफ करहा ना, मैं मजाक करे हंव। त अब फिर कभी देखाहां मैं ह, नहीं जी। त चला संगवारी हो, देखथन अउ कौन कौन सेटरिंग वाला मिस्त्री आहे। त अभी ये दी मन हरे मिस्त्री। त ये मन हरे छड़, लोहा, सीमेंट के मिस्त्री। त ई मन करही, ये दे पूरा छड़ खतम हो गे, पूरा बगरे हे। ये दे, ई हाल हे, तसला करके रखाए हे, रखाए छे, ऐसे करके दिखत हे। मिस्त्री आही, ये दे मैं रेंगत हंव, ती करा खंगे ना, ये ई मेर ले ऐसे करके, ये दे, ऐसे करके दिखत हे। त ई हरे सेटरिंग। अब बाबू जाथे बिहना ले हमर सगा पारा, साइकिल में हवा भरत हे मस्त। त ये बृहस्पति करा ले इसने दिखत हे संगवारी हो, धीरे धीरे गोठियात हंव मैं ह। कोन जनी ट्रक वरक आथे धन का आथे, अउ वो दे रोड जाथे संगवारी हो। अउ ये इसने दिखत हमर गाँव ह संगवारी हो, सुबह सुबह मस्त दे धूप खिले ते सीधा हमर छत में आथे। अउ जीजा आगे पूरा सामान वामान लेके, त हमर जीजा ल तीर ले देखात हंव। ये ह लोहा के सेटरिंग करथे संगवारी हो, संपर्क करहा, कमेंट्स में एखर नंबर ला दहां मैं ह। त मोर भाई हो दे सामान ला लाके रखत हे काटे वाला ला, अउ बाबू निकलत साइकिल म सगा पारा। त संगवारी हो, इही मशीन म काटबो। अरे पूरा राड ह पूरा इससे करके बगरे हे। अउ मोर भाई कहत हे, "दबा के दे, काट दे नहीं के दादा, इसने इसने जान नहीं के।" आगे, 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 आगे संगवारी हो। अउ ये दे हमर घर संगवारी हो, ये दे दार ला तेल फूनत हे, हा। 100 रुपये किलो दीदी, 100 रुपये किलो ला, 10 रुपये के लहसुन, 10 रुपये के तोर बर मिक्सचर, नमकीन के थे ना। नहीं, तोर बर लाए हंव जी, मोर बर लाते त मैं खाते। त संगवारी हो, एखर बर लाए हंव, तेल मोर नाम लेथे, दे कहाँ हे? त संगवारी हो, दिकर रखे हंव, कहत हो दे। हाँ, तला खाहां थोड़ा बाद में, है ना? त अब बचत रही जी, फिर का मंगाए हस? दार तो रहिस का? इच्छर जी? अलग अलग हे, मतलब दू गो फून डरिस नहीं? देख, फून के डारे ते मोला का निकलत हो दे। हाँ, त अंदर आबो त एक बोरी लेबो। देखा था, एखर आँखी बर गे। एखर अम्मा कहत भाई, अब आने चीज ला देखा रहे बेटी, ला के त नहीं दिखे, अब यह देखा था, एक घम कैसे दिख गे। तो पाए तू पी है। नहीं दो मैं हा। मोर एल मैं रखा, मैं खाहा। त देखा था संगवारी हो। ए, गिर जी, गिर जी, गिर जी। एल ते जी, एल धरे, एल हुल दे, महुल दे। सुबह रख दे, तोरो रख ले। त संगवारी हो, देखा था 10 रुपये के नमकीन। अब मैं भेल बेचत रहा त हमर घर नमकीन ऐसे कुढ़ा रहा, खाए के नाम नहीं लेत रहिस कोई। ये खाए नहीं, ये खाए। अब नहीं ना, त चिखान परत हे। दे मोहल दे, थोकन देबे, ज्यादा मत देबे, चीखे बा। ये। त बृहस्पति मोला नमकीन दी, तेखर चेहरा में खुशी ल देख तो, ये दादा रे। मैं अब्बड़ कन देख के रोक देते नहीं। ऐसे के क्या? त संगवारी हो, उसने बढ़िया आदत जोहार के गा, लड़की हे गा। मोर बेटी ल कहा था, ते लड़की हे, ते नोनी पिलच। धन लेडीज सच्ची। त संगवारी हो, बढ़िया आदत के बिचारी हे। कुछ कहिबे ना त बुरा नहीं माने। अब बुरा मानथे त दादा, मइके जहाँ कहिथे सीधा डरवा देथे मोला। देखो देख, कुछ बताना जी? सही कहत हन नहीं कि तेला? सही कहत हस, सही। सही नहीं कहत हे। त संगवारी हो, हमन का नोक झोंक चलत रहिथे, मैं कुछ भी कहि दहा, त कुछ भी लबारी मारत कहि दिही मोला। त संगवारी हो, चली, नमकीन तो खात हन, हाँ, एक गिलास में ताजा पानी मांग लेथन। दे न गिलास में ताजा पानी दे। अउ ये राग हमर राजा साहब, नमस्ते साहब, साहब का नमस्ते का। अरे, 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 इसे दारू पिए कौन करथे साहब नोहते हैं। त संगवारी हो, एखर आदत ला जानते हैं, कतका झगरहा हे। है? ए बाबा, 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 बाबा। सक जाबे मोला। ए दाई, ए दादा, ए दादी। त संगवारी हो, आखर चालू हो, जा बेटा, घूमे जाते हैं। नहीं बेटा, पैसा रे हमरे, खोल दे जी। ए दे। कैसे, कैसे करत हे? अभी ले नमक डालत हस जी, जल्दी पदकथे कहिके। भुलाए हो जाथे। त संगवारी हो, एखर रहे, देखा बुद्धि ल देखत हा, हैं? कतका तेज हे। भुला जहाँ तेखर ले पहिली नमक ला डाल देखत हे। अउ ई अभिच्चे भुला जाते त सिट्ठा हो जातिस ना। चूल्हा म रांधथे ना त मस्त लगथे, एमा के साग भाजी ह गैस के नहीं मिठाए ना जी। धन तोल मिठाथे धनी तेरा बाला बीरस? उहू नहीं मिठाए, मोला मस्त लगथे। ओ पैसा, पैसा का तोल पैसा देना जी? कहाँ के पैसा ल डहा? तोर बैंक के ला, तोर चैनल तो मोनेटाइज हो गे, पैसा मिल गे हे। त संगवारी हो, लाइक कर दा, सब्सक्राइब कर दा, है, शेयर कर दा। मोनेटाइज से आ जाए, लइका मन बर पैसा नहीं हमन कर संगवारी हो, लइका मन ला पैसा नहीं दे सकत हन। त मजाक करत हन संगवारी हो। पैसा है लेकिन चिल्हर नहीं है। नहीं, कल दो नहीं है। वो दिन ला रहे हैं यार सारा। सब सिरा गे। त संगवारी हो, ये पैसा ला खाथे कहूँ नाक लागथे, सब ला सिरवा डरिस। मोर लइका मन खाथे, लइका मन बस खाथे कहिथे, तोर लइका मत कही, तोर लइका नो हे। अरे हाँ, त कइसे? भारी हम पाए हाँ, हॉस्पिटल में पाए हाँ, कहूँ ना गोठियाथत ते हाँ। धन हम पाए डिलोरा में। सियान मन कहे, "बेटा, तोर डिलोरा में पाए हाँ रे खेत कति," कहे नहीं पहली। त संगवारी हो, इधर हमर सब्जी चूर जही, फेर ओ देख पूरा सामान निकालत हूँ, बाद में मारबे मा तो मोला गुस्सा के। ए दादा, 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 ए दे रे, मारना नहीं तो लेको कनी, खाली पैसा, पैसा। बिस्कुट खाए हे ने? हैं? खाए हे ने बिना कुछ है, भूख नहीं लगत है। देखत ह संगवारी हो, कइसे गोठियाथे लइका। बाबू मुनगा बेचथे, बने त कहत हे। हैं? जा बाबू से मांगबे जा, वो मुनगा बेचथे ना तो पैसा धरे हुए अब्बड़ अब्बड़। जा, जा ना बेटा, ए दे दे, अनल फोड़ा देखा। नहीं देवय। एक घम देथे बेचारा, हम मांगथत त। 5 रुपया, 10 रुपया देते रहिथे तेमा ले। काय कहिथे? जा। नहीं है किथे का रे? जा चाचा से मांगबे, जा तोर बड़े पापा से मांगबे। जाना का? त जाबो दुकान का? हाँ, का सुते, का खाबे? टिकटॉक। टिकटॉक? नहीं, दो वाला दुकान में जाबे, ये वाला नहीं आते थे, वो वाला। अबे गोठिया से संगी हो, देखा तेला? का वाला? वो तो दीदी के दुकान जाबो। एहे, साजन दुकान? हाँ। एहे लाबो, का कहते? हाँ। नहीं, ये खाई कम हो गए हैं। मैं चुपचाप ना, एहे ला, हाँ, कुरकुरे। नहीं। चल। त संगी हो, हमन खाई खजाना के बारे में बाद में बात करबो, पहले मोबाइल ला रख देथंव, चार्जिंगो नहीं है। हाँ, चल कुरकुरे खाबो। ले मोबाइल ला रख, का था, रुक, इसे रुक। दे रिमोट ला दे, रिमोट ला दे, टीवी बंद कर। हाँ, त संगवारी हो, मोबाइल ला चार्जिंग कर देथंव, हमन काट ले थोड़ा। ए धर जी, मोबाइल ला चार्जिंग कर दे, चार्जिंगो नहीं है। अब वीडियो बनाए चालू कर दे। पकड़, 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 पकड़। त संगवारी हो, एकर बड़े बाबा पैसा दी त देख खाई ला हन, त सब्जी खावत हे। ए फुग्गा म खेलत हे बिरस्पति ह। ए दादा, दादा, दादा। हाँ, हाँ। फुग्गा ल ज्यादा तोर गाल ह फूल गे जी। त संगी हो, एला हमन फुकनी किथन, आप मन का किथन? का कथो याऊ जी, बता तो। फुकनी च कहत होही ना, पक्का? का का करत हस जी? त संगवारी हो, अब जैसे हो गए, टाइम तो हो गए हमन के बाय बाय कहे बर। कोशिश करेन आज वीडियो अच्छा बनाए के, लेकिन आज कोई इंटरेस्टिंग नहीं लगिस मोला। त लेकिन का करहा संगवारी हो, इंटरेस्टिंग बनाए के लिए ना टाइम भी चाहिए। अब मैं जहाँ बूता सब्जी लोहा लाखा काटत हे, तेखर संग में काम कर जहाँ, अउ हमन के टाइमो हो गए 15-20 मिनट के। त एती सुबह जोन भी अच्छा बनथे ना, वही अच्छा चे संगवारी हो, त बाकी टाइम निमगा खइतच चे। सही बात है ना जी? है? ले चल त एंड कर। त संगवारी हो, लेवा, आप मन से छुट्टी लेथन। लेन ते कही जी, तोर से अच्छा बनथे। थोड़ा कस के कही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के वीडियो अतके दूर ले हे। हाँ। कल के वीडियो में मिलबो, कल अउ अच्छा अच्छा वीडियो लाबो, कोशिश करबो। हाँ। तो संगवारी हो, अभी हमन